आगे के माँ? आगे। ले। बहू आ गई। आड़ै तो बंदड़ा खुद गाड़ी चला के ल्याया है। आए बेटी, तार ल्या ना। मैं जाऊं के? और के? या तो माँ खुद ए मेरे तै आगा हो रही है। हाँ, तो वो माया ही सा हो है। और भाई ठीक सै? माँ, ए माँ। हाँ। माँ। हाँ। मेरी भी सुन ले। ये ओले सोले खड़े हैं। हाँ। अरे चाहे ओले खड़े हो, चाहे सोले खड़े हो, रह तो संदीप की हैगी। माँ, चला रे, तै भी उल्टा खड़ा होगा। तो भाई। कितना समझा ले तेरे तै। ले, टिक्का करवा। मेरे के रोज ब्याह हो है, और जो माँ बताओगी, उसे ढाल सही है भाई, मेरी खातर तो। म्हारे हो रोज ब्याह तो, हैं? ले बेटी। सुथरी बहू आ गई। ले बेटी, बड़ा मीठा मुंह कर ले और पाछा घरां खा लिए। तू भी खाओगा बेटा? रे। कैसे तेरा काम हुआ है? और सारा बढ़िया निमट गया। पकड़िए बेटी। अरे मैं तो लोगों को शादी सजवा यार, सजवाई कोनी ना बिन खाम ने। तकाजा इतना लाग रहा था। बहू ल्याण का ज्यादा तकाजा था ना। बात तो ठीक कहते हैं। भाई, माँ। ना पीण ना दिए। अरे पी लेण दे। ना ठीक। माँ, बहू आगी दो दो, इब सुक्का पाणी भी ना पीणा। ना पीण दे। वो नहीं करे, क्यों नू ने पे, मैंने पे था। अरे वो नेता कोन्या था। इस तो चुन्नी। चुन्नी तो ले, हाँ, ले चुन्नी तो। माँ तो बोलण लागी सारी भाई, बात है। कोन्या दिमाग चाल रहा है मेरा तो। हाँ। एक तो खुशी इतनी हो रही है, इसा जी करा भीतर ही बह ले जा। माँ, दीपक भाई ने भी तेरे तै ज्यादा ज्ञान हो रहा है। अरे बस बड्डा हूँ ना, ज्ञान तो होए जा भाई। भाई, यो बराता मांडा है ना। ये देखा है। चल, आज बेटी, सोला पा धर दे। हाँ। हाँ, न्यू। बढ़िया, चल। चल, चल बेटी। अभी सोला धर ले पा। सोला तो धरा है। अरे इसका तो, इसके तो दोनों चल जाएंगे। या गाड़ी पीछे कर दिए। भाई, हलवाइयां धोरै जाइए के वह। थक गई होगी तू भी, हैं? ये पूरा बोझ पैर राख्या था, परेशान हो जाए इसमें भी। ना, दुखी तो क्यों हूँ थी, बस रीति रिवाज हैं ये ओढ़ण पहरण के, तो ओढ़णा तो पड़ेगा। ये उन खातर है जो इनने समझे, तै समझे है तो तेरी खातर रीति रिवाज है ना। लोग नू कह दिया करे, चोचले ही। चल छोड़ इन बातां तो, पहले तो या देख। इसकी क्या जरूरत थी? हाँ चलो ले आए तो ले, पर आए दूँ। तेरे तो कोई सी आंगली भी खाली कोनी। सोहनी है, देखियो कितनी सुथरी लागी है। तेरे हाथ अच्छे हैं, गुट्ठी का कोई मोल कोनी। हर एक बात सबसे जरूरी। इस घर में मेरी माँ सब कुछ है। सबसे पहली बात या है कि उनने तू किस तरह ट्रीट करे है, उन तै किस तरह घुले मिले है, वा तेरी इच्छा है। कोई बात कोना, पहली तो आपकी माँ थी, इब वा मेरी भी माँ है। इसा कोई गलत काम ना करूँ जिसतै आपने दो बात सुननी पड़े। मैं वा बात कोनी कहंदा कि तू गलती करे कि ना करे, पर मैं समझाना मेरा फर्ज है। आज ताईं मन्ने भी मेरी माँ तै बिना पूछे कोई काम नहीं करे है, तो मैं या चाहूँ तै भी उठदी ए उसे तै पूछे कि माँ, मन्ने के करना है, के नहीं, मन्ने यो कर लिया। और मेरी भाभी, ये दो मेन सदस्य हैं इस घर के। ठीक है, फिर इन तै पूछे बगैर कोई काम ना करूँ, सारे काम पूछ के करया करूँगी दोनों। एक तेरी माँ है और एक तेरी बड़ी भाण है, तो मैं यह चाहूँ जितना हो सके उतनी इन्हें इज्जत दे, जो कि मैं आज तक दे पा रहा हूँ और देता रहूँगा। ठीक है, कोई शिकायत का मौका ना दूँ आपने। इतना अच्छा परिवार है, इब इनके खिलाफ थोड़ी ना चालूंगी मैं। ठीक है। ओहो, माटी लागी इसके तो। ए माँ। धर दे बेटी, बत्ती तय कर दे उसकी। अच्छा, इतना जरूरी हो गया के हो? बेबे, चीज तो सारी जरूरी हो, और क्या कुछ भी ना होता। धर दे इसकी तय करके, इब इसका के काम रह गया? अच्छा। और यो भी तन्ने काढ़ के दे दिया, ज्यां तो ओढ़ लिया। लोक दिखावा तो करना है था ना। हाँ, कर दिया वो तो। क्यों टेंशन ले रही? बहू की सेम मेरे बरगी गुट्ठी बनवा के दे दी मुंह दिखाई पे। फिर? सोने की है, सोने की ना है, तेरी तो असली है। अगली भी तो राजी होगी होगी ना देख के एक बार। तो उसने सोने का, बिना सोने का के बेरा है? उन्नै के बेरा अक शक्ल ऊपर तै किसी है, भीतरले में के है। न्यू तो उसने न्यू भी ना बेरा के आपां किसे हैं। तो वाए तो मैं कहूँ ना, शक्ल में अर अकल में घणा ए फर्क सै। ठीक सै माँ। चिंता ना करे, ब्याह होणा था, हो गया हो, और वो भी न्यू कर दिया, म्हारे लोग न्यू कहेंगे, अक भाई सौतेला था, और ज्यां तै ब्याह्या कोनी। ब्याह्या कोनी। पर एक बात तो मैं या सोचूं, ब्याह तै पहले आपां ने सुनीता गेल्या कितना माथा खपा है, मीठी मीठी बात कर करके ना। अरे, इब इसका धोखा ना लगेगा? इसका, इसने बेरा पट्टेगा ना, जब तिवाड़ा आवेगा, धरती में जाके लगेगा इसका सिर। आपां ने भी हेमलता कह दिया करे, थोड़े घाटां का पाणी कोनी पी राख्या, सारे छिड़क बगा राखे हैं। अच्छा माँ, वो पहले बात करेगी कि या पी ल्यूं? थम ही पी ल्यो, मैं बता दूँ। हाँ, बता। वो तड़के तै इसने काम लगा दिया के? तड़के तै? हाँ। करवा दे ना शुरू, के मुहूर्त है तड़के का? आज ही लगा दूँ? हो। कह दियो फिर शाम के बर्तन पड़े हैं, धो ले। धो ले। इब तो तू बने महारानी। अच्छा, महारानी के? और इसने बना नौकरानी। सोचूं तो हूँ माँ। और वो भी जितने सपने मैंने सोच राखे, जो ख्वाब मैंने देखे हैं ना, सारे पूरे करूँगी। एक बात का ध्यान रखिए, न्यू भनक नहीं लागनी चाहिए अक तू इसने छो में काम बतावे है। बड़े प्यार तै सारा काम करवा ले। बैरी नै है ना, प्यार तै मारया करे, नफरत तै नहीं मारया करते। हाँ। कदे लाग जा ना टिटाण और अपनी मोटी मोटी आंख्यां ना दिखाण, अपनी आंख्यां ने नीचे राखिए, क्योंकि आंख्यां का टोक ला देगी। चिंता ना कर माँ, इब जाऊँ और इब उसने काम की कह के आऊँ, फिर एक बार उसका मुंह देखिए। ठीक सै। बहू तो इसी हो, ना तो फिर लैन की टाल कर दे। हेमलता की पसंद है। ये बात नू किस तरह बैठी है? हैं, उदास भी हो रही है। मेरा सुनीता, मेरा जी ना लग रहा, घर खाली खाली हो रहा है, किमे कोनी दिखता। फिर स्याणी नू उदास थोड़ी होया करे सै, तन्ने तो राजी और होना चाहिए। देख, बेटी ब्याह दी और सुथरे घर में ब्याह दी, हैं? सुथरे घर में तो ब्याह दी ना, पर मन्ने कदे अपना तै दूर ना करी। के बेरा उड़े उसका जी लगेगा, ना लगेगा। तू तो बिना काम का बहम करे सै, जी क्यों कोन लागेगा? एक बात बता, उस घर में एक बहू पहली भी सै, अर आप ही देख के आए ना, सारा काम बढ़िया सै उनका। वा बहू रहण लागी, तो अपनी छोरी ने के दुख सै उड़े, वा भी मौज करेगी। फिर भी मैं तो माँ हूँ ना, मेरा तो पेट बळेगा, चाहे किसे टाडे घर में ब्याह दे बेटी ने, पर माँ के मन में न्यू रहेगी, देखी सा कि मेरी बेटी ने किसा सुख हो है। स्याणी, या बात तो तेरी जायज है, अक माँ की ममता तो न्यारी होया करे सै। फिर एक बात बताऊं के, बेटी तो पराया धन हो सै, आज नहीं तो काल बेटी तो ब्याहणी ए पड़े सै। ठीक कहो स्याणा, जब हम अपनी बेटी ने विदा करां ना, तो म्हारी जवानी बचपन सारा भूल जावां। हम भी म्हारे बाप के घर ते विदा होके आए थे, पर मेरा ना मन न्यू लागे, देखी जागी मेरी बेटी इसी की ढाल रहेगी। बहम करया करें किसे बात का भी। अरे सुथरी ढाल ब्याह हो गया, सुथरी ढाल सारे काम हो गए, अर तू नू करण लाग रही। एक बात बता, 20-22 साल अपने धोरे रही सै, जी दुख तो मेरा ही पाओ सै, फिर नू करे तो के हो सै? हैं? आ देख, कोई बात कोनी, तू फोन पर बात कर लिया कर, तेरा जी राजी हो जाएगा। कोई तकलीफ कोनी, तो नुए बिना काम में कर रही है। ठीक सै स्याणा, आदत पड़दी सी पड़ेगी। मन्ने भी बेरा है कि बेटी ने ना ब्याहवां तो ना अपना कब्जा में रख के माँ बाप, बाद में अगले की हो जाए, घालेंगे जब घालेंगे। फिर तन्ने सारी बातां का तो बेरा सै, अर फिर भी नू करण लाग रही सै, नू नहीं करया करें सै। अर सबे ब्याह सै, तू ब्याह के आई ना जी, तेरे माँ बाप का भी जी दुख पाया होगा। एक बहू होया ए करे सै, वो ना आस्ते आस्ते बाण पड़ जाएगी। आजा किम चाह पाणी प्या दे। चलो। चलो कोनी, नू ना करया कर, अपना काम में ध्यान रख्या कर, अर कोई बात कोनी। ये कोनी उठा भाई, एक रुक्का में मटी। सुनीता! चलो, दूसरी आवाज में उठ गई। मन्ने तो न्यू सोची तू जमा ए गादड़ की नींद सोवे, उठे ही कोनी। हाँ जी। आप सुते रहो देवर जी। क्या हो गया भाभी, कोई काम था के? हाँ, वो मैं न्यू कहूं थी सुनीता, वो सारे रिश्तेदार गए देखने, वो सारी रसोई भरी पड़ी बर्तना की, और थने बेरा सार्थक का, वो तो रुके कोनी। माँ ने न्यू कही एक बार तू जाके वे बर्तन साफ कर दे ना, वो रात में बर्तन जूठे भी ना छोड़ा करे ना। तो जीजी, रात के 12 बज रहे हैं, तो 12 बजे कौन से बर्तन मांजे? मैं सवेरे उठ के मांज दूंगी। सुबेरे तो वा काम आली आ ए जागी, बाकी माँ ने कही है ना, अरे देख, तेरे ते पहला काम कही है, तू नाटेगी तो वो अच्छा कोनी। तो जीजी, सवेरे वा ए मांज देगी ना। बहसबाजी ना करे, भाभी आई है चाल के कितनी रात में, हैं, वो छोरों ने एकला ने छोड़ के। मन्ने भी थोड़ा अजीब लग रहा था थारा रूम में आते आन। वो भी मैं मन करके आई थी, मन्ने ना बेरा था तू आते मेरी मुंह पे बेइज्जती कर देगी। होगी ना भाभी नाराज, बिना किमे बोले चली जाए तो ठीक हो जाए। सुनो के, सुनो हो, यो कौन सा मतलब होया रात का 12 बजे बर्तन मंजवाण का? मन्ने भाभी का ना यो मतलब व्यवहार अच्छा ना लाग्या। भाभी? अरे वो थारी भाभी। हाँ, तो फिर के बात होगी? सही है, काम हो गया। सुबेरे न्होया हा मिलेगा। तो इसमें गलत बात तो है कोनी। और वैसे भी बसदे घर में जूठे बर्तन नहीं छोड़ने चाहिए। और जब भाभी आई थी, आपां उसकी बात न मोड़ां, तो उसने बुरा कोनी लगे? तो नई बहू पर कौन बर्तन मंजवाया करे? खुद भी तो मांज सके थी। और रात ने आके बैठी है, बता, दूसरे के कमरे में। आके बैठने का क्या मतलब होता? उसका घर है, अपना तो पहले ही उनका है। 100 बार आवे, 100 बार आपां ने काम की कहे, आपां छोटे हाँ, वे बड़े हैं अपने ते। तो सारी जिंदगी काम ए करना है, कम से कम एक दो दिन तो रुक जाते। नई बहू पर चार पांच दिन ऊं भी काम ना करवाया करे। ये अगली रात, मतलब उसे रात ना भांडे मंजवाने शुरू कर दिए। बता, अगर तू अपना घर मानेगी तो तेरी खातर यो भी 5 दिन, 10 दिन का कोई मतलब कोनी होंदा। घर घर हो है, अपना काम काम हो है। मैं अपना घर तो मानू हूँ, पर सुबह मांज देती फिर, ये रात में जगा के बर्तन मंजवाना थोड़ा अच्छा ना लगा मुझे। कोई बात नहीं, उनने किमे न किमे सोची होगी, जिबे मंजवाए होगे ना, परेशान करके राजी थोड़ी ना है मेरी भाभी। ठीक है, सो जाओ थोड़ा। तू सो जा, क्या हो गया? मन्ने तो नींद ना आती है। बोली, नींद ना आने वाली क्या बात होगी? ठीक है, तो मैं सोऊं, मन्ने सुबह ऑफिस में भी जाना। हाँ जी। माँ। हाँ भाई। ठीक है, हम जावां, जाओ। हाँ? हाँ। तो मैं इन्हें ले जाऊँ? हाँ, ले जा बेटा, ले जा। अरे बात सुन, बहू ने उल्टी ले आइए, कदे उड़े रुकण की कहवै, कह्या करे माँ बाप, अक छोड़ जाओ जी, फिर भेज देंगे। माँ। पर शाम ने उल्टी आ जाइए। ठीक है। मिल के। अच्छा, एक बात और बेटी, देख, तेरी माँ जो किमे सामान देवे, अपने ना अच्छी तरिया गाड़ी में धर लाइए, ठीक है? क्यां ए चीज ना नाटिए ना, क्योंकि है ना, यो एक सोण होया करे। पर माँ, जो कुछ देना था वो ब्याह में दे दिया था, इब के लेना देना रह गया? बेटी, होया करे, जब पग फेरा करके जावे ना घरां, तो आंती आणा सासू की, नणदा की, लेना देना सब करया करे। और तेरी माँ ने अच्छी तरिया बेरा होगा इस बात का। तू तो बालक सै, तन्ने थोड़ी ना ज्ञान पाओगा। कोई ना माँ, तू ही तो बताओगी तो ज्ञान भी हो जाएगा। ये म्हारी बहू न्यू सोचती होगी, अक माँ तो मांगे है, म्हारी बहू ने न्यू ना बेरा, अक म्हारा घर सब क्यां का भरया है, म्हारे क्यां चीज का तोड़ा कोन्या। पर के है ना बेटी, घर में है, पड़ोस में है, थोड़ा माहौल तन्ने पता है किसा है, सब ते ही भाई दिखाना बुलाना पड़ा है। हाँ। अक बहू दोबारा आई है तो ल्याई के है, हैं? और घणी काली माने ना, तेरी माँ धोरै ना ब्योंत, बेटा, पैसे दे दिए। ना माँ। ना माँ। कोई बात ना, ना, बेटा, बात सुन, इनके ऊपर कोई दिक्कत नहीं आनी चाहिए। तू पैसे दे दिए इनने, ये ले आऊंगे। किसी बावली बात करने लग रहे हो? बस ये रुपये देंगे जब लेके आऊंगी मैं। इनका मेरा न्यू है। घणा ही ठीक है, ठीक, अपना आप कर देंगे जो करना है। लाडो, मेरा न्यू है, अक आड़े आवे, दिखे। हाँ, तो न्यू आपकी इज्जत बन जावा कि म्हारी बहू इतना लेके आई है। हाँ, और पैसे धेले की कती चिंता ना करिए, मन्ने एक बार फोन करके न्यू बता दिए, अगर ना ब्योंत सै ना, तो मैं भेज दूंगी। किसी बात करण लाग रहे हो आप? सारी चीजां ब्योंत सै, ठीक सै, टेंशन मत लो आप। अरे सुन, बढ़िया तरियां तेरी माँ ने राम रमी दिए, हैं? और मेरा जी नहीं लागेगा सांझ ताईं भी, समझ गई? ठीक है। फटाफट लेकर आ जाइए, बता दिए, कदे तू भी उड़े बैठ जा। फिर जावां ही फिर। हाँ। जाऊंगी जब भी तो आऊंगी। और रोटी सा मैं जब खाऊंगी, जब तू आ लेगा। ठीक है माँ, टाइम तै आ लेवा। ठीक है माँ, जाओ। हाँ, जाओ। चलो। हे भगवान, नाश जा तेरा कलमुही खानाबदोश। बताइए, प्यार देखा था ना, देखिए उल्टी आ जा। गेम तो मैं ही खेलूंगी और गेम न पूरा करके भी दिखाऊंगी। अक नहीं? नो। इस दलिए के लागी रही के, मन्ने पंचायत में जाणा सै। आ तू रोटी घाल दे, भूख लाग रही मन्ने तो। रोटी घाल राखी। सुनीता। राम राम बाबू। राम राम बेटी। ठीक सै ना? हाँ, ठीक सूं। ठीक सै बेटी। खुश रहे बेटा। तेरी सासू ठीक सै ना? हाँ, सारे ठीक हैं माँ। जिंदा रह बेटा, तेरी हजारी कमाई में बरकत। बढ़िया करया भाई। तेरी माँ तो सै ना न्यू माड़ा माड़ा मन करे थी। क्या तै माँ? तू आगी। ए बेटी, घर तो सूना सूना लग गई। कदे फिर मन्ने अपणा तो दूर तो भेजी तो कोनी, कदे माम्या के भी ना गई। हाँ री, ये भी इतनी दूर भेज दी तो कई कई दिन में आया करूंगी। तेरी याद आ रही थी माँ घणी ए। ठीक करया बेटी, तू मिलण आ गई। तेरी माँ ने तो बेरा कोनी भाई, इसी हो रही थी, जाण तो बेरा ना के चल्या गया। ये देख ले, मिल ले सुनीता। कोई बात नहीं तो बाबू, आपका जिस तरह भी मन करे, चाहे आप उड़ै आ जाओ, चाहे आप फोन कर दो, तो मिलवाण आ जावांगे। बैठो, हम चाय और पानी। आजकल तो फोन के भी साधन हो रहे सैं। हाँ। बैठ के इतना मैं बनाऊंगी माँ चा। हाँ, बैठ जा बेटा। कोई ना, बात कर लो, पर चाय तो बैठ जाओ। ना, चाय तो बनावांगे, और नाश्ता भी ले आइए थोड़ा। हाँ। अच्छा। परेशान ना हो तुम। हम ही के परेशान हो थे बेटा, और बता, घर परिवार में सब ठीक ठाक बेटा? आपकी दया से सारे मौज मंगल है, सारे तबीयत ठीक है। अपनी बताओ। ए बेटी, आज घर भरया भरया लागे, नहीं तो इस घर में जी ए कोन लाग्या। जड़े भी जाऊं, ओड़े न्यू ओढ़ के आवे, जणू आड़े भी सुनीता काम लाग रही है, आड़े सुनीता ही रोटी ल्याई घाल के ने। कई बार डांट मार दिया करदी, अक तन्ने ब्याह के न पराए घर करूंगी, देख ले, कोन लाग्या ना जी मेरे बिना। ना बेटी, मैं तो एकली रहगी, तेरा बाबू तो सारी हाण पंचायत में जा रहे, अर तू थी तो दो माँ बेटी अपना बतला तो लिया करदी। इब तो तेरे जी की सूं, जमा भी जी ना लाग रहा था। आज मैं बहुत खुश हूँ, मेरी बेटी है, मैं जमा माँ, जी तो मेरा भी ना लाग रहा था, बस न्यू हो रहा था, इब्बे माँ धोरे चली जाऊँ। अजीब सा हो रहा था उड़ै, मेरा कति जी ना लाग रहा। चोखा बेटी, तू मिलण आ गई। ये बाबू माँ बेटी दुख सुख की बतला लेंगे। मन्ने न्यू बता, किसी सै तेरी सासू, तेरी जिठानी, तेरा तो भरया पूरा परिवार सै, तेरा तो दाऊ जी लग रहा होगा उड़ै। हाँ माँ, भरया पूरा परिवार तो है, पर जो मेरी जिठानी है ना, उसका मन्ने थोड़ा व्यवहार बढ़िया ना लाग्या, और ना मेरी सासू का। ए बेटी, इबे नई नई है ना, नया घर में तावली सी न्यू रलना मिलना बहुत देर लाग जाया करे, और जाए तो तन्ने उनका स्वभाव इसा ना लागे। माँ, इसी कोई बात कोनी, नए घर में भी बेरा लाग जाए एक बार में इंसान का कि कौन किसा है, तो मन्ने तो उनका व्यवहार बढ़िया ना लाग्या माँ। बेटी, मेरे सुभाग का तो तन्ने बेरा सै, और तेरी सासू का सुभाग का तो बेरा लागदा सा लागेगा, और फिर सासू तो लड़न की घुलण की होया करे, न्यू नी। मैं तो फोन पर बात करूं, जब मन्ने तो बेबे तेरी सासू बहुत अच्छी लागे। माँ, पहले तो सभी अच्छे लागे हैं, और सभी अच्छे बताया करे, कौन अपने बारे में बुरा बताया करे, वो तो पाछे बेरा लागे नी इंसान का कौन किसा है। कोई बात नहीं बेटी, तन्ने उस घर में तेरे बाबू की नाड़ ऊंची राखणी है। हाँ, तू म्हारे एक लाडो कोडो है, कोई न्यू ना कह दे कि इसकी माँ ने बाबू ने इसकी अच्छे संस्कार ना दिए। अरे न्यू बता, किमे लेणा देणा बताया सै के तेरी सासू ने? ओहो, ये बात तो माँ बतानी ही भूल गई मैं। इब चालती हाण स्पेशल कही है मेरी सासू ने, अक सूट वगैरह लेके आने हैं। मन्ने तो इसा लागे है भाई भी मांगे ही हैं। ए मेरी बावली बेटी, ए मेरी लाडो, मांग्या कोई कोन करे, उनके किसी चीज का घाटा सै? ये तो रस्म हो है, अर ये निभाणी पड़्या करे। सूट सासू का, जिठानी का, आस पड़ोस में, बगड़ में, और फिर ब्याह में 2 महीने ताईं मांगण आली आंदी रहा करे। तो माँ कितने सूट दिए हैं, तो हमने संदूक भरी है, इब भी न्यू कह और लेके आने हैं, फिर उनका क्यां का घाटा कोनी, तो फिर क्यों मांगण लाग रहे हैं? ए मेरी बेटी, म्हारे तेरी ओड़ का क्यां चीज का घाटा कोनी। जो चीज म्हारी सै, वा तेरी सै, तन्ने द्यांगे हम, खुश करके भेजांगे। अर तेरी जो टूम छल्ली रह रही है, वा भी करवा राखी सै। माँ रहण दे, इब और टूम कोनी लेके जाऊँ, आगे भतेरे वाणे उड़ै कर दियो फिर। मन्ने न्यू बता, तेरी सासू ने के के मंगाया सै? सूटां की कहवै थी, अक जिठानी के सूट लेके आणे, पैंट बुशर्ट लेके आणी है, 10 तो पैंट बुशर्टां की कही है। अच्छा। हाँ, आज फूफा सैं, देख लियो, मन्ने कोनी बेरा, इब कितने हैं, पूछ लियो एक बार फोन करके, उनके दोबारा लेके जाणे हैं। न्यू तो क्यांए पूरा ना होवे, उनका मुंह पाट रहा बस। आज हर बार आपां उनकी पूर्ति करते रहांगे तो उनकी मांग बढ़ती जावेगी माँ। एक आधी बार कहणा भी सीख ले कि इतना ना होया करे। ये तो सारे मिला रला के ने और 20-25 सूट तो बस उनके। फिर। बेटी, इतने घरां सै तो कोनी, फिर मैं मंगवा दूंगी तेरे बाबू पे, देवांगे। माँ, जितने घर नै है ना, वही दे दे तू, रहण दे। ए बेटी, वे के रोज दे मांगे, रोज के कोनी होया करे। आदत पड़ जाएगी माँ, उसने रोज भी मांगण लाग जाएगी। जणा इब लियाओगी ना, तो अगली बार फेर कह देंगी, फेर लियाओगी भर के बैग। सही कहे मेरी बेटी, बालक की बालक ही रही। बेटी बूढ़ी हो जा अर लेणा देणा बूढ़ा ना होया करे। अर फेर लेण देण के वाणे तो तीन होया करे, ब्याह में, छुछक में अर भात में। ऊं तो बेटी आंदी रहे, कदे पूंछी बंधाई दे दे, कदे मकान बणावे तो तोता बंधाई दे दे, कदे कोई वाणा हो तो और दे दे किमे। बेटी का लेणा देणा पुराणा ना होया करे बेटी। तू भी कमाल की बात करण लाग रही है, न्यू के मैं सारी उम्र ढोई जाऊंगी? मेरा कुण सा सर पे भाई है जो कमा कमा के लियावैगा? इब्बे तेरा बाबू अर मैं जीवां सां ना, तू फालतू बातां में ना पड़े। न्यू कर, बटेऊ ने कई बार होगी बाट देखते ने, तू न्यू चाह बणा बढ़िया सी, अर डब्बे में भुजिया अर बिस्कुट धरी सै, घाल दी। हाँ, न्यू कह देना, तेरे हाथ की पी मन्ने कई दिन हो गए, मन्ने पीनी है। यही तो बात सै। बेटा, जाण की घणी तावळ करण लागे। आज तो रुके जाओ अर सवेरे चले जाओ अर। देखो बाबू, घर में घणे काम हो जाए, फिर ऑफिस में भी मन्ने ही जाणा पड़े, मन्ने ही संभालणा पड़े है। भाई तो घर ने देखे है, घर का ही सारा काम संभाले है। तो अर माँ ने भी कही थी, न्यू बोले भाई आज जाणा है, टाइम ते आणा है। तो चलो बेटा, फिर काम सै तो। हाँ। होगी के सुनीता तैयार? हाँ। ये बेटी, इसमें तेरे पहरण के सूट सै अर तेरी टूम सै घाल दी, बच रही थी वा। अर 10 एक हजार रुपये घाले सैं, किमे मान तान करनी हो ना किसे की, तो कर दिए। अर रुपये क्यां ते डाले? ये तो चलो सूट साड़ी तो चलो नेग टला हो है, पैसे दे के तो मतलब आप ना बेटा, नीचा दिखाण लाग रहे। ये तो सुनीता के सै, कोई मान तान करे, कोई आ जा तो न्यू बार बार पीसे मांगदी अच्छी ना लागे। अर टूम पड़ी थी इसकी उरे, तो म्हारे के काम आवैगी? अर जो थारी माँ ने बताए थे ना वे सूट अर पैंट बुशर्ट, वो गाड़ी में धरवा दिया है बैग। ठीक सै बेटी? अर देख, मैं फेर कहूँ हूँ, तेरे बाबू की हीणी ना करवाइए कदे भी, है? ठीक है माँ, कदे भी ना, ना। ले मन्ने दे। बहुत सही रहे अर सारा काम संभाल राख्या है। मैं तो या कहूँ, मेरी बड़ी भाभी होंदे सरांदे भी पहले या काम करे है। बेटा, बहुत सही है। हाथ जोड़ के एक बात कहवां, हमने हमारी बेटी नाजां ते पाली है, इसने दुख ना दियो। हाँ। जे किमे बात हो ना, तो हमने बता दियो, हम समझा देंगे। माँ बाप सो थम म्हारे, अर थम म्हारे आगे हाथ जोड़ोगे, अच्छा लागे है। भगवान पे कोई हाथ जुड़वाया करे के? हमने जोड़ने चाहिए थारे आगे हाथ। फिर भी थारा अच्छी ही राखेंगे, बता इनने के अच्छी कोनी लागे, न्याऊ थोड़ी लागे सै। कोई बात नहीं। अरे बेटा, बाबू। कोई बात कोनी, धी बेटी ने, भाण बेटी ने दिया करे सै, भगवान और देगा हमने। हाँ, देख, बस या रस्म निभावां और बेटा लगा ओहदा बढ़ाए हो हमारे। थारी अच्छी सोच सै ना, लोग इसे इसे हैं, अपनी भाण बेटी ने ब्याह के भूल जा हैं, ये जो समझणिया खातर है। ना, ना जी, म्हारा तो एक ए सै, और हम तो बेटी दे के बेटा लिया है। हाँ, तो एक क्यों है, आपका बेटी भी है और बेटा भी है। चल बेटा। बस यही मन राखिए बेटी। बस मैं तो न्यू कहूँ था, मगर रुक जा ना, ना। और थोड़ा टाइम सा और बतला फिर है ना। ध्यान रखियो अपना, ठीक है? रोटी खा लियो टाइम पे। अरे वाह, क्या मासू लिया, मेरा जाण जी ना करता फिर। बेटी, कोई माँ होगी अपनी बेटी ने राजी होके टोरे, जी तो बड़ा है ना। चल। मन्ने भी रुआओगी। कोई बात नहीं। अच्छा। माँ का राजी राजी जा बेटी। माँ का मन ऐसा है। आ देख, बेटी तो न्यू सै ना, ब्याह पाछे पराई हो जा सै, ये तो। आरजू, अच्छे कपड़े हैं ना? ठीक है माँ, तुम देख लो, मैं भीतर जाऊँ। ठीक है बेटा। हाँ, इन मत देख लो माँ, थारे हैं और जीजी के हैं, मेरे इस बैग में हैं। सुनीता, म्हारे मांगण आले भी ना लेवे, इतना भुंडा सै। जीजी, आपकी या है साड़ी, देखियो। फिर इसका क्यों? तू या साड़ी देख और तू मैं पहर या साड़ी देख, दिन रात का फर्क है। ये 200-200 रुपये वाली कौन धोती बांधा? और ये गिनती में क्यों करा है फिर ये? अर इसमें अंगूठी है, ल्यो माँ, एक थारी है और एक जीजी की है। और तेरा जेठ का ना ल्याई कुछ भी? वो तो टाम होया करे। वो तो चांदी के रुपये दे राखे मेरी माँ ने, इस बैग में है, काढ दूंगी। अर यो देखियो। यो दिखाइयो। इसमें हार है मेरा। सोणा है ना माँ? माँ, देखिए, या इसकी गुट्ठी है, सोना ज्यादा, अपणे हम नग घणे, है ना? या भारी भी है। अरे ये हल्की है सुनीता, के बात म्हारी में किमे पाणी पुणी चढ़वा ले के? ना जीजी, ये तो बाद में बनवाई है, अर यो मेरी माँ ने पहले ही बनवा रखी थी माँ। कोई बात ना। और वो हाँ, यो जेठ जी का चांदी का सिक्का, ये ले। सिक्का तो हल्का है। दिखाइए माँ। ये वो होया करे रे। लेण देण वाले। लेण देण वाले। ना माँ, लेण देण के कोना, भारी बनवा राखे हैं ये। एक काम कर माँ। देखिए माँ, वही चीज है। वही है। सूखे पकोड़े, सुनीता। चल छोड़ इब, इसते सुणाया तो के, ल्या देगी। चल कोई ना, ले धर ल्यो। माँ, ये भी यो हार तो मेरे ते दे दो माँ, यो तो मेरी माँ ने मेरे खातर भेज्या है। फिर के हो गया, तेरी खातर भेज्या है? सारी उम्र माँ धोरै धरया करां हम, ठीक सै? अरे धरणा क्यां तै है, धरां हां वे तो तू ल्याके दिए, तेरी जो ब्याह आली सै। हाँ। अर यो हार आज तै माँ का है। जीजी, किसी बावली बात करण लाग रहे हो, या पहली निशानी मेरी माँ की है। अर या तो मैं अपणे धोरै रखूंगी माँ, यो कोन देऊं, और चीज सारी। बात सुण, इतना चिल्लाण का किसने दिया तेरे ते? तेरी समझ में नहीं आती। माँ का हाथ में तै चीज खोसै है, शर्म ना आई तन्नै? इस तै बूझ, इसकी सारी टूम मेरे धोरै धरी है। जै एक बार भी ऐ तै बै करती हो तो। अरे माँ, के हार, के हार की जात है? ये तो धरी जाएंगी माँ धोरै टूम तो। इसे ना 50 हार धरे हैं मेरे धोरै, पर मैं न्यू चाहूँ हूँ, अगर मैं इतना बड्डी मैं हूँ ना, इतना सारा सब कुछ मैं संभालूं। माँ। हाँ, ऊं तन्नै धरणा धर ले। मैं लेकिन पहरेगी सिर्फ माँ, क्योंकि माँ नै यो हार पसंद आया है ना, तो माँ ही पहरेगी, तू नहीं हाथ लगाओगी। और वो भी देखना, तेरी माँ के धोरै तै यो हार आ ले, तू पहर चाहे माँ पहरे। बात एक ए यो कौन सा मतलब हो गया जीजी? मेरी माँ ने मेरे खातर यो हार दिया है ना, तो मैं ही पहरूंगी ना। माँ खातर या अंगूठी दे राखी है। ऊंची आवाज में बात ऊंची आवाज करण वाली कौन सी बात होगी माँ? इतना दे दिया फिर भी थारा कोना भरता के? यो हार तो मेरा है, तो मैं ही लूंगी माँ। अर ये अंगूठी ले लो थम, इतना थोड़ी ना होया करे। इब कर बात। जात समझ म्हारी, अर औकात में रह, समझ गई? तो माँ औकात में रहण वाली। मैं न्यू कहूँ, नीची आवाज में बात कर। आज तई मेरे बेट्यां ने भी ऊंची आवाज में बात ना करी। अर इस बात का जै तेरे धणी ने बेरा पट गया ना, अक तू मेरी गेल्या ऊंची आवाज में बात करे है, तेरी गर्दन उड़ा देगा, समझ गया? एक बात और माँ, देख चैन सोना वाली, ये तेरे ते पकड़ाई कोनी के ब्याह आली टूम तेरे ते? अरे ये भी लेवांगे, धीरे धीरे लेवांगे बेटा। ये तो सै सदा पे धर देगी या। तो माँ, ये टूम धरण ती थोड़ी बनवाई है, पहरण ती बनवाई ना। के करेगी पहर के? क्यां ती माँ? सोने ने कौन पहरया करे? तो थम भी तो नू बदतमीजी तै बात करण लाग रहे हो। और मैं कद बदतमीजी तै बोली हूँ? लाग रही है। माँ, चाहे बेशक सारी टूम ले लियो, यो हार मेरे ते दे दो। सुन, तेरी माँ ने दिया ना, चाहिए ना, तो ये टूम तो तन्ने मिले कोना। हाँ, ये चिलड़े ले ले, तेरी माँ ने ये दिए, क्या कोडी के ना दिए। यो ठीक सै, यो तेरे काम आ जाएगा, तू पहर लियो। कोई बात कोनी माँ, चाहे तिल तो सारी राख ल्यो, पर यो हार दे दो। टूम भी हम पहरांगे। तो टूम थारी दे राखी रे माँ। इब इस बात ने 10 बार कहेगी तो 10 बार म्हारा यो जवाब होगा। अगर तेरी माँ ने टूम दे दी और हमने ले ली तो तेरा जोर पड़ गया, तू सारी उम्र उरे ने गिटेगी, उरे ने हागेगी, उरे ने रहेगी। तो तू कौन सी पीछे जाके खा के आओगी जीजी? इतना तू भी तो खाण लाग रही है। मैं न्यू कहूँ, इतनी अथॉरिटी किसने दे रखी है बोलण की? मन्ने न्यू बता दे। इसका टैटू भींच दे ना माँ, वो कुछ ना कहे। देखी माँ, इतनी चिल्लाण लाग रही है, गल में टिक्के लगाण लाग रही है, शर्म तो कोनी आंदी इतनी, इतनी बोलती आने। टिक्का ही लवाई, बोल्या ना करे। आवाज नीचे। और आज आज नहीं, हमेशा। हाँ। बेटा मेरा है वो, समझी? चल। वो ही होगा जो इस घर में मैं चाहूंगी। हाँ, या चैन काढ़ के दे जी। हाँ। वो जो गला में बड़ा सा हार पहर के आई थी ना उस दिन, वो काढ़ के दे जी। ठीक है? ठीक है ना? जा। यो ठा ले जी अपना बैग। और ये भी, ये गेर अपना ठा के संदूक में। अरे ले लेंगे, कित भाज के जा है, हैं? हाँ। ये बात तो ठीक है, सदमा तगड़ा लग गया होगा। मैं बहुत नाराज हूँ तेरे तै। ब्याह में क्यां तै ना आई? सारे आ रहे थे, तू ना आई। देखे और मस्त लागे। माँ, क्या हो गया? अब बोले भी कोनी। देख्या भी कोनी आपने तो। के बोलूं? माँ, आपकी आंख्यां में पाणी, के हो गया? इसी के बात होगी? हैं? आज वा बात होगी जो जिंदगी में कदे ना हुई थी। माँ, बताओ भी गी, के बात हो गई? हैं? तू बहू ने ले आया, बहू ने म्हारे ती कपड़े दिखाए, हमने खूब बढ़िया बताए भाई अपनी औकात तो फालतू फालतू दे रखी है। फिर उसने म्हारे आली गुट्ठी दिखाई, हमने बहुत अच्छी लागी, आरजू ने भी, मन्ने भी। माँ, अच्छी चीज ल्या री थी वा, तो अच्छी लागी। ल्या री थी। हमने कहा, बहुत कर रख्या तेरे घर आळां ने, आगे इसा कुछ ना ल्याइए तू, कदे वो दुखी हो जाए ना। तो फिर उसने हार दिखाया, बोले, यो मैं अपने ते ल्याई हूँ, मेरी माँ ने दिया। मन्ने हाथ में लेके देख्या तो मेरा हाथ मसोड़ दिया। हाथ मसोड़ दिया? न्यू बोली, बोले, मेरे हार का हाथ लाने की हिम्मत क्यूकर होगी तेरी? माँ। तू तू करके बात करे थी, आज तक कदे तू करके मेरे ती किसी ने बात ना करी। माँ, ऐसा ना हो सके, अर जै इसा होया है ना, तो मैं उस तै पहली मैं माफी मांगू हूँ माँ। अर वा भी ना बेटा। तेरे पैरां में पड़ के माफी मांगेगी। ना। भूल होगी, वा होगी। बहू ती कुछ नहीं कहना तन्ने। किसी बात का पागल ना बना। ना माँ। तू भी मेरा बेटा है तो मैंने तेरे आगे बता दी ना, ये बात बहू आगे ना करी बेटा, घर में। माँ, मैं कलेश ना चाहती। तू मेरी खातर सब कुछ है, भगवान है तू मेरा, हैं? अर फिर आपका हाथ मसोड़ा ना, फिर भगवान के गेली कोई इसा करा करे के? माफी मांगेगी माँ। देख्या है। अच्छा। दीपक ने भी देख्या उस टाइम पे, दीपक ने छुटाई हूँ मैं। माँ, टेंशन ना ले तू, वा तेरे पैरां पड़ के माफी मांगेगी। बेटा, बहू ने कुछ ना कहिए, जितना हो सके उतने मार दिए। कहण तै के हो था, पिटण जोगी है। तेज तेज मारिए। हाँ माँ, दाऊ पहुँच गए थे। हाँ, तू ठीक है ना? इब भी देख ले, न्यू ही माड़ा मन कर रही। चल ठीक है माँ, मैं फिर मिलाऊँ थोड़ी देर में, इतना कर ले तू भी काम। ठीक। आज के करया तन्ने यो? मन्ने के करया? माँ है वा मेरी, जो सलूक करया ना तन्ने, वो गलत करया है। आज जो माँ ने करया वो और वो सही करया है। माँ की गलती ना मानते तो हम मेरी गलती मानन लाग रहे हो। मैं मानू हूँ, वे गलत है, ठीक, वे खराब है, पर तू तो खराब मत हो। तो मैं कौन सी खराब होगी? अपना हार ही तो मांग्या था मन्ने। और मेरी माँ ने मेरे ती दिया था, माँ और के गुट्ठी दे रखी दोनुआं की, फिर भी माँ ने उसे हार पर नजर गेरी है। इसे इसे हार तन्ने मैं पांच बनवा दूंगा, पर जो माँ कह थी वो मान लेंदी, इसी तो कोई बड़ी बात कोन थी। टूमां ऊपर अपनी रिश्तेदारी, अपना परिवार कदे भी खराब नहीं करना चाहिए। तो मन्ने पांच हार कोन चाहिए ना, मन्ने तो वो हार चाहिए ना जो मेरी माँ ने मेरे ती दिया है। मैं कौन सा माँ के धोरै तै मांगू हूँ कि माँ तेरे धोरै वो दे दे। तो मैंने के न्यू कही है, तू माँ के धोरै मांगा है, पर जो माँ मांगा है वो तो तेरे धोरै है, हैं? वो तो दे सके है तू। अर तेरी सबसे बड़ी गलती है, माँ का हाथ तन्ने पकड़या है। अर मन्ने कोनी बेरा, मन्ने किसी का कोई मतलब कोना, मन्ने वो हार चाहिए बस। मैं एक चीज चाहूँ, हार चाहिए तो हार मिल जा तन्ने और, पर जो माँ के धोरै है उसने माँ तो और माँ खातर ही बनवा दियो ना फिर, सेम इसा ही बनवा दियो। ये कम से कम माँ ने भी तो न्यू देखना चाहिए कि इसकी माँ ने दिया, इसकी माँ ने दिया जो इसकी निशानी है, वा राखेगी धोरै। माँ के बेच के आओगी, हैं? ऊपर तो दूसरी टूम और तरवाण की कहण लाग रहे हैं, इस चैन ने कम है कि या चैन तार के दे दे, वो हार पहर के आई थी, वो हार तार के दे दे। कौन सा मतलब हो गया यो? मतलब यो है कि वा इस घर की बड़ी है। तो बड़ी तो सारी टूम तारेगी। तारण की, वा अपने धोरै धरे है। अर तू उसने खुश हो जाण दे ना, ये टूम तरवा के और सुनार मर गए या फिर बाजार बंद हो गए या फिर अपन आगे कोई चीज ना मिले, अर ये चीज भी अपने ही घर में रहेंगी। अपन न्यू सोचां भाई अब माँ बेच आओगी, पर उसका तो मन रह जाएगा ना कि वा बड़ी है भाई, अपने मन में उसका न्यू हो जाएगी कि मेरे बेटे बहू मानना है। तो मैं तेरे ते एक ही चीज कहूँ, चल के मेरी माँ तै माफी मांग ले, और किम्मे वो कोनी। तो इसमें मेरी गलती थोड़ी ना है, माँ ने भी तो। मैं मानू हूँ, मैं कहण लाग रहा, वे गंदे हैं, पर तू मत बन, तू सही रह। चल ठीक है, आप कहण लाग रहे तो मैं माफी मांग लूंगी। हाँ। फिर मेरा हार दिवा दियो। फिर वे हार की बात, मैं माँ तै नहीं कह सकदा कि माँ इसका हार इसने उल्टा दे दे। मैं कह दूंगी ना, थम धोरै खड़े रहियो, मैं कह दूंगी। क्यां खात्तर, के है इस हार में इसा, हैं? आपां कोए माँ बेच के आंदी हो ना, फिर मेरे तै कह के सुनो, मेरे माँ का हार आपकी माँ बेच के आओ है। वो तेरी भी माँ है, उस माँ ने दिया तो इस माँ ने ले लिया, कोई बड़ी ही बात कोनी। चलो फिर माफी मांग लूंगी मैं, धर लेगी माँ धोरै, फिर जब जी करेगा मांग लूंगी। तो तेरा घर न है, फिर जी करे जिब काढ ले, जी करे जिब पहर लिए। चाल। ये तो फोटो देख देख के रोना आवे है। आपां कितने ठीक थे। सुनीता, मन्ने न्यू लग रहा था, मैं बेइज्जती करेगी थारी। माफी। माँ, आपके पैर पकड़ूं, गलती हो गई मेरे पै। आगे कदे भी स्यामी ना बोलूं मैं। बस लास्ट बार माफ कर दो। जीजी, आपके भी पैर पकड़ूं। बस बेबे, उड़ै तो तन्ने तेरा जेठ के आगे म्हारी खूब माटी फेर दी। देवर तो बहुत छोटे हैं उनतै, उनके आगे तो उनतै भी उल्टी सीधी बोली अर माँ तै भी, अर आज म्हारा भी पानी मार दिया। माँ, आगे कदे भी गलती ना करूँ इसी। कोई ना अर्जुन, बालक है अपने, इतनी भी नाराजगी ना होया कर अपने बालकां पे। अक हम भूल जावां, अक हम बड्डे हां, छोटी मोटी गलती हो जाए। उठ ले बेटी। के टूम के टूम की बात, माँ तो न्यू कहवै थी, सुनीता खातर है सोना के कड़े बनवा के आऊंगी, साइज भी दे आई। कोई ना भाभी, थारी छोटी बाहण है, गलती हो जाए तो माफ करियो, और इसकी तरफ तै मैं भी माफी मांगू। हाथ जोड़ने की कोई जरूरत कोना, ठीक है? बालक सो मेरे, और जरूरी ना होता अगर बालक गलती करे, बड्डा तै भी हो जाए अगर गलती। मन्ने भी करी हो, के बेरा, मन्ने ना महसूस होई हो। ना माँ, आपकी कोई गलती कोनी। बाकी मेरी बेटी की बहू है ना। मन्ने बहुत प्यारी लग गई। अब पाछे माफी मुफी वाला सिस्टम नहीं होगा घर में। ठीक है माँ। ठीक है बेटा, आराम तै जा, बहू चाय बना देगी मारते। ठीक है माँ, मैं चाय बनाऊँ। के सोचे थी, मेरे छोरे ने मेरे खिलाफ कर देगी? रगड़वा दी ना नाश्ती पायां में। और हमेशा ना अड़े रहना है, आदत गेर ले, भूलिए ना, ना तो इसते भी खतरनाक काम आवा है, समझ गई? अर तन्ने बेरा है, ये तो माँ थी, अगर हम चाहवां ना तो मैं तेरे जेठ के पैरां में भी गिरवा सकां, इतनी चालै है म्हारी देवर के आगे। अर वो फद्दू है जो म्हारी मानै है, उसने ना बेरा हम किसे हैं, हमने ना तो तू एक आंख भाती, ना वो एक आंख भाता, समझी? अर म्हारे अंडर में रहोगी ना, तो झुक के काम करना है, समझ गई? खड़ी हो। और अपना आप ने खड़ी हो। समझिए। खड़ी हो। फोन धर, चाय बना। इसकी तो अकड़ लिकड़ गई माँ। इन्ने के सोची थी? हैं? इसने न्यू सोची थी माँ, या जो चाहेगी वो होगा। इसने न्यू सोची थी वो पागल संदीप इसकी मानेगा। इसने न्यू ना बेरा वो चमचा है थारा। चमचा नहीं। थारी मानेगा। सांप ताई मन्ने दूध प्या रख्या है। ठीक है। अरे वो सांप अपना आप ने डसेगा। क्यों? सही कहा। पागल औरत। अच्छा ले, साइन कर दे उतावली। किन काम में बिजी हो रहा, तू गड़ा गड़मोर लागण रही है। यो काम जरूरी था किमे। ले, पाछे कर ली काम। मार साइन। सारी मोहरां मार दे। ले। पूरा कर दे एक बार तो। के जरूरत पड़ गई? किमे कोनी जरूरत तो। ये काम भी करवाने पड़े हैं, सारे वकील मांग राखे सैं। कदे एक सीए मांग ले, कदे वकील मांग ले हैं। सांग हो रहे हमरे गेले भी। भाई, बिजनेस बड़ा करोगे तो ये काम तो होने हैं। हाँ, ये बात तो ठीक है। कदे कदे उरे कर दे, कोई दिक्कत कोनी। बस, हो गया। अपना बिजनेस शुरू करो भाई। पार्टनर का नाम कोनी बताया आपने? पार्टनर सुरेश है। अच्छा, सुरेश। जोगी कोनी के? हाँ, हाँ, हाँ। वो है। ठीक सै भाई। हाँ, ठीक है भाई। चलो, बढ़िया है। बड़ा भाई ने भी काम करने की सोची, कोई बात नहीं। बिजनेस में किमें न किमें इन्वेस्ट करना पड़ेगा, जिब ए बात बनेगी। अरे चूल्हा घाल तो दिया माँ ने, धूप आ जावे है। अर आज आ जा, उन तै बात करनी पड़ेगी अर टेंट लगवा दिया। नू है दो घड़ी बाहर तै काम करके आवे, थोड़ा आराम कर ले अर चूल्हा ने भी छाया हो जाएगी। ना, ना, टेंट हम आप लवा लेंगे। क्या खातर माँ? तन्ने इतनी भड़क लेने की कोई जरूरत कोन्या। तो मैं ना भड़क लूंगी तो और कौन लेगा माँ? घर तो मेरा ही है, तो भड़क तो मन्ने ही लेनी पड़ेगी ना। इब थारी तो नू है उम्र आ गई, बैठ के आराम तै राम के नाम लियो ना। अच्छा। और के? तेरा घर है? तो घर तो मेरा ही है माँ। वो कागज के बतावे हैं, किसका घर है यो? कौन से कागज? कागज तो बहुत कुछ बतावें, पर हमने तो तेरी औकात दिखाए बहुत दिन हो गए, फिर भी तू इतनी कुकर बोले है। मेरी कौन सी औकात दिखा दी बेबे? जाके और तू अपनी औकात देख ले ना। क्या मतलब धो लूं मैं? अपने अपने धोऊंगी, नौकर कोन लाग रही मैं थारा, ठीक सै? अच्छा। बतेरा दिन कर लिया आगा काम है, और बतेरी चुप रह ली। कित्ते भलाई कोना मिलती मन्ने। आ गया वो टेम। रुक जा। तो तू भी रुक जा। रेडी हो बोलण का। हाँ, दूर रह के बात कर ले मेरे तै। पकड़ इसका हाथ और मार बगा के गाल में। क्या हाथ मारां बगा के ने? घर है मेरा, कोना जांदी। उस घर पर साइन हो लिए और वो घर म्हारे नाम हो लिया। दिखा तो। साइन हो लिए? किसे साइन हो लिए? अब घर म्हारे नाम हो लिया। चल, लिकड़। भाई, मैं क्यूकर धक्के मारे है? के भाई, माँ करे उनका करवाई तने? कर दी। कर दी के? आवाज लिकड़े थी इसकी। आवाज तो इसकी भी लिकड़े थी भीतर है। देखियो एक बार। साइन। माँ। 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 हटे। रुक जाओ। दाब दी ना आवाज। माँ, के करण लाग रहे हो? ना, ना, चल, म्हारे कान्या। पूछो ना माँ तै एक बार, घर तै काढण की कहण लाग रहे, थम चुपचाप खड़े हो। माँ, के बोलण लाग रहे हो? अरे वो अपनी बन्नो ने ले और पास पकड़े। अरे माँ, और कित जावांगे हम? ए माँ, बेचारा बता तो दूं ना, तो टेंशन रहेगी बेचारा के। क्या खातर घर तै बाहर काढ दिए? जो साइन ना साइन करे थे ना भाज भाज के ना, बिजनेस चालू करवाया था मेरे। वो बिजनेस साइन को साइन हुए थे ना, वो तेरे कागजां के साइन हुए थे। बोलते कोना, चुपचाप क्या खड़े हो तम? ये तो शरीफ, शरीफपणा का ही फायदा ठाण लाग रहे हैं ये। सारा सौदा मेरा नाम हो लिया, ठीक है? मन्ने बेरा था थम कितने कच्चे हो, पर मन्ने नू कोन बेरा था माँ, थम इतने गिर जाओगे। मन्ने नू भी बेरा था, मेरे पीठ के पीछे तो थम सदा ही बुराई करदे आए हो और मेरे मुंह पे बड़ाई। फिर भी मैं नू ही सोचा कि मैं इनतै अच्छा ही बोलूं। अरे माँ, मैं तो नू ही सोचा करता कि मैं इनतै अच्छी ढाल बोलूंगा ना, तो मेरे तै अच्छी ढाल कदे न कदे तो बोलेंगे, कदे कदे तो झुकाया करे। पर माँ, असली रंग दिखा दिया तुमने। अर के इस घर की, के इस जमीन की, थारे धोरे राखो। मेरी बहू काल भी सही थी, आज भी सही है और सदा रहेगी। हाँ, तो फिर ले जा ना। किसी बात करण लाग रहे हो? एक तो जबान संभाल के बोल ले, मेरी माँ तै बोलण लाग रहा है, तू क्या बोलण लाग रहा है हो? ठीक सै ना? तो माँ तो इनकी भी है। नहीं, इसकी माँ क्या की माँ? कोनी मेरी माँ, मैं इनका एक सौतेला बेटा हूँ, जो इन्हें आज दिखा दी। मैंने कदे कोन सोची थी कि ये मेरे सौतेले हैं। ये सोच लिया ना, समझ लिया ना, बहुत हो गया भाई। माँ, मैं काढूं, कित तै काढेगी? ना तू करियो शुभ काम। अच्छा, मेरी माँ तै करड़ा न्यारा बोला था, हैं? यो है करड़ा बोलने का नाम का, हाँ, लिकड़ने का नाम का, और मारू क्या था? कि लिकड़ जाएगा आराम तै। आप लिकड़ जाएगा। संभाल लो उसने परली ने, वो भी चपर चपर बोला थी। जा। आके ना ले, देख का ना। ठीक सै माँ। ले। कोई गलती नहीं। ओ देख, एक आधा थप्पड़ मार दिया ना माँ, तन्ने भी शाबाशी दी सै। छोड़ दे। आगे ना बोले। यार, ना, रास्ता उन्हें है। बड्डा घा दे दिया, पड़ी ये किस तरह की। एक बात सै माँ, तै भी कसूती सै, कड़ तै कागज बनवा के लेके आई सै, देख। अरे कागज तो मन्ने कई साल के बनवा रखे थे, पर तू बालक था, तन्ने ढंग तै साथ देना ना हो था। इब गाभरू हो गया, इब तू सारी बातां ने समझण लग गया, तब मन्ने न्यू सोची, इब छोरे का फायदा ठाण का टेम हो गया। और थम भी है ना, इस बिजनेस ने ढंग से हैंडल करियो। टेंशन ना ले, सारा सौदा न्यू संभाल लेऊंगा, जिंदा मेरा है सही हो। आ जाओ, धूप में ना खड़े हो, माँ का टैनिंग हो। सही कहा माँ से। थम इतने चुप रहे ना, और इतने शरीफ बन के रहे, उसका नतीजा है यो। मैं कहा करती, अक बोल के उत्तर दे दो, बोल के जवाब दे दो, अपना खातर भी ना लड़ सकते के थम? के फायदा है उस लड़ाई का जिस तै अपने दूर जा, हैं? मैं कोनी बोल सकूं था, अर मैं आज भी कोनी बोल्या, अर ना मैं आगे बोलूं। कोई बात कोनी। क्या थी ना बोले? मैं पाल्या इन्ने, होड़ जोड़ करया। तो यो दिन दिखाण खातर? मेरी जमीन ने तो ली है, मेरी जान तो कोन ली। मैं इन्ने जान भी दे दूं तो भी कम है। चलो, इन्ने अपना रूप दिखाया, सही है। रूप थे शुरू दिन तै दिखाण लाग रहे थे, जिस दिन तै तू इस घर में ब्याही आई। पर मैं तन्ने न्यू कह्या करदा, कि तू इनका आगे झुक के रह, इनकी इज्जत करे। इज्जत करवाण के लायक तो कोनी थे, पर मन्ने कही, क्योंकि वो ए पेड़ झुक्या करे जिसका फल लागते हो, अर सुक्का हो है, वो अकड़ में रहा करे। तो के फायदा होया, झुक के रही हमेशा। आज यो दिन देखण ने मिल गया ना। आज थारे तो आंख्यां पट्टी बंध रही थी, अक मेरे भाई भाभी हैं, मेरी माँ है। आज देख लिया होगा रंग। स्याणी, मेरा कोई ठिकाणा कोनी अपणा। मेरे पट्टी कोनी बंध रही थी यार। मैं न्यू सोचूं था कि मेरा भी एक परिवार है ना, राजी खुशी रह ना। मन्ने इनकी हकीकत का तो बहुत घणे दिन तै बेरा था, क्योंकि ये मेरे पीठ के पीछे रोज छुरा घोंपे थे। मेरा भाई बड़ा, जिसने मैं संभालना चाहिए, वो सट्टे जुए ये संभाले है। आज के टाइम में कोई किसी का ना है, सागी भाई भी कोना, ना माँ बाप। हम बेरा ना कौन सी दुनिया में जीण लाग रहे हो। ऊपरला देखा है। एक काम करा, इब तो कोई ठिकाणा ए कोना जाण का, तो हम अपणा घर में चलां, मतलब थारा म्हारा घर के न्यारा न्यारा थोड़ी ना है। उड़े ना जा सकता मैं। जमाई एक दो दिन का हो है, अर इबे तो न्यू ना बेरा अपणा घर किस सी बावली बात करण लाग रहे हो। सारी चीज के करना के नहीं। मैं तो या कहूँ, अपणा ऊपरला जीत लेके जागा, उड़े चाल पड़ांगे। क्या खातर? उन पर क्यों माँ ने एक दिन के कही थी, उस दिन आपां गए जब, अक बेटी दे के न बेटा लिया, तो थम भी तो बेटा हो उनके। बड़प्पन है, उनके संस्कार है, और वे संस्कार तेरे में है। तो मैं यही कहूँ, मेरा मन कोनी मानता, मैं उन परेशान नहीं दे सकता। तो आपां जावांगे और परेशान हो जाएंगे। कोई ना, उन तो बताण की टाल कर देंगे, एक दो दिन तो रह सकां ना, फिर देख लेंगे किते बाहर किराए पर रह लेंगे फिर। ऐसा हो नहीं सकता, क्योंकि उड़े जावां अर तेरे मुंह ते नहीं, माँ ने देख के तो है ना, आंख्यां में पाणी न्यू आ जाए, क्योंकि जो पीछे जो दुख तकलीफ है ना, वे याद दुआ दे हैं, वो आंख्यां में पाणी आ जा। तो इब कित जाओगे? ना घर नहीं चलांगे इब। चलो, चलो फिर इब घर नहीं चलां ना। चल, माँ बाबू तो बताने की टाल कर देंगे, पूरा लेंगे दो तीन दिन, फिर कित धक्के खाते फिरांगे। चल। सारा ने क्यों बवावे से, मैं ठा लूंगी। के ठा लेगी? तो ठावा तो ठा लिया, पाछे नलके चले जाएंगे। मैं इतने धोए दूं। इब के उम्र देखिए कितना हो रहा है अड़ंगा। सुनीता, राम राम बेटा। सुनीता बेटी, बेटा, ठीक ठाक सो ने? अरे नू किस तरह खाली हाथ? भुंडा मुंह। बेटी ठीक सो? के बात बेटा? हाँ बेटा, ठीक सो के? ना माँ। के बात है? कोई ठीक नहीं बस। घरां तेरी सासू तो ठीक से? सासू, ये सारे ठीक से? सारे ठीक हैं। हम दोनों घर तै धक्के मार के काढ दी। क्यों? धक्के मार के? और सब कुछ अपना नाम करवा लिया, घर, जमीन, सब कुछ, और म्हारे धक्के मार दिए। हाँ? बेटा, अपनी माँ भी न्यू कर सके है के? अपनी माँ ना कर सकती माँ। तो? माँ इसकी माँ कोना है, सौतेली माँ है, जब तो धक्के मार के काढ दिए। बेटा। सौतेली माँ? कह दे या बात झूठी है। ना माँ, सच्ची है। वा मेरी सौतेली माँ, पर मन्ने कदे ना सोची। यार मेरे पर धोखा में जमीन के साइन करवा लिए बड़ा भाई ने कि हम बिजनेस शुरू करां, भाई यो साइन कर दे। कुछ चेक पे साइन करवा लिए, कुछ कागजां पर। इतना बड़ा धोखा? सारी टूम ले ली माँ, एक छल्ला भी ना छोड़ा मेरे धोरे। तो मौसी भी इसी निर्दयी होया करे के? अरे वा भी माँ बरगी होया करे है, आपके बेटे पे इतना जुल्म करया करे के कोई? कोई ना बाबू, जो थारा आशीर्वाद रहा ना, तो ये चीज मैं उल्टी ले आऊंगा। अर थारे बेटे का मेरे गेली साथ रहा, तो मैं क्यां तै कोनी हारूं, क्योंकि जो थमने इसते संस्कार दे रखे हैं ना, मेरी खुशनसीबी है कि इसका हाथ थमने मेरे हाथ में दिया। बेटा, आदमी हाथ के सब किमे खो सके है, नसीब का कोई नहीं खो सकता। यो घर भी थारा है, और थम चिंता ना करो, जिसी हम खावां आली सूकी, उसी थम खाइयो। और थम भी म्हारी औलाद सो, तू मेरा बेटा है। हाँ, जमाई रहना है थमने। हाँ बेटा, मेरे जमाई में कोई फर्क नहीं होता। आ जाओ। चल स्याणी, चल। कि मैं माँ, लिया आऊं भी ना थे, ताकत में आई हूँ, बोला ना। क्यों? आवे क्यां तै नहीं थे? इसका घर से, तेरा बाद में, इसका पहला। बिल्कुल, यो कोई दूसरा घर थोड़ी से। और के चोंचले कोन चालै रोज के? काम तै बसदी लेके इस लोटा नै खड़ी हो जाए रोज की रोज। कौन करेगा घर का काम? मैं ना करूं? तो आरजू, यो के तरीका था बगाण का लोटा? तो कौन सी भाषा में बात करूं? बोलो, कौन सी भाषा में बात करूं? तू न्यू कैसे बोलण लाग रही है फिर? मैं न्यू न्यू बोलण लाग रही हूँ, म्हारे बीच में आ री तू। मन्नै इस घर में बर्दाश्त कोनी होंदी। आई बात समझ में? हाँ, तो घर तेरा भी है, मेरा भी है। सिर्फ मेरा घर है, ना कि तेरा। आई बात समझ में? उन पेपर पे साइन मेरा लोग नै करवाए थे, ना कि तन्नै। इस घर पे कानूनी तौर पे भी हक सिर्फ म्हारा है, तेरा कुछ कोनी। ते पैर खोसड़े अर लिकड़ उरा तै, बाईपास पकड़ ले अपना। ते इब मैं के चाहूंगी, तू न्यू तो बता दे जब मेरे धोरै को एक मिनट रुक, ले, ले 1500 रुपये अर लिकड़। आरजू, बात सुन। ये 1500 रुपये तन्नै तेरा बेटा ती पहुंचा देंगे, आई बात समझ में? हमनै जरूरत कोन तेरी। कौन सा बेटा? कौन से बेटे की बात कर रहा? वो बेटा जो तन्नै लात मार के इस घर तै बाहर काढ्या, हमनै बेरा है। वो नाग ना था, तू सांपण है। कोई दिन में तू म्हारै भी लात मारेगी। ना, ना, वो तो मेरा सौतेला बेटा था, तुम तो मेरे अपने बहू बेटा हो ना। अच्छा, तो उसनै तो तू कदी सौतेली कोन समझी, तो वा ए बात सै, तू काल नै हमनै भी इस घर तै बाहर काढेगी। तू मैं किमे कोनी करूं मैं, सच्ची, किमे, आरजू, मैं किमे भी ना करूं, सच्ची। लिकड़। आरजू, ना करे मेरी गेला न्यू, माँ हूँ मैं तेरी। माँ? कौन सी माँ? आरजू, मैं बताऊँ। देख मेरी बात सुन। तू कहेगी मैं न्यू कर लूंगी, मैं सारा काम। दोबारा दिख ना जाइए, तो मैं बता दी तेरे तै। ये है ना वो रुपये, जिन खातर मन्नै बेरा ना के के कर दिया। आज मेरे धक्के लाग गए, तो मन्नै न्यू एहसास होया कि मेरे बहू बेटा नै काढ दी। उस दिन उस छोरे पे के बीती होगी। इंसान की गेल्या बणै है ना, जब न्यू बेरा पट्टै है, और गलती कड़ै कर राखी है। अरे जो मेरे पर जान छिड़क्या करता, जो एक बोल में 10 बै माँ, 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 माँ करया करता, वो मन्नै अपणे हाथां तै धक्के मार के कढ़वा दिया। और आज मेरा धक्के मार, वो मेरे अपने बेटे। अरे चल, वो तो मन्नै जाम्या ना था, तू तो मन्नै पाळ्या था, जाम्या था। सारी मेर ममता तेरे में थी, तो इसा क्यों करया तन्नै दीपक? भगवान भी माफ ना करै मन्नै। मैं छोरे धोरै जाऊं तो के मुंह लेके जाऊं? इसतै अच्छा तो मैं मर जा। पर मरी मरी नै भी कोना सुकून मिलै मन्नै। एक बार माफी तो मांगे सकूं ना, अक बेटा मन्नै माफ कर दे। ये मिस्त्री भी सै ना, देख ले, इसा काम करके गए सैं, ये नलकी न्यारी छोड़ गए, यो सारा हल्दन ला रह्या सै, बेरा ना के हो रह्या। चौधरण। चौधरण। राम राम। मेरे बेटे नै बुला दो। बेटे नै तो बुला देंगे, ठीक सो ना? रोण क्यों लाग रही सै? अर उरे किस तरह आ गया आज? तेरे बेटे की याद आई के? किमे जरूरत पड़ गई होगी बेटे की, पर इब उस बेटे धोरै किमे को रह रह्या, वो तो खाली हाथ आया था उरे। एक बार मिलवा दो बस, मन्नै किमे कोनी चाहिए। मिलवा देंगे, बेटा थारा है, म्हारा कोनी, हम तो बेटी देंगे। अरे बेटी। बड़े लोग क्यूकर अपणे माँ गरीबां के घर ना? तू संदीप नै बुला। क्या खातर माँ? के करण आई है, इसनै पूछ ले ना। बेटी, जिस पाई आई ना, उसे पाई उल्टी चली जागी। हमने तेरे तै या उम्मीद ना थी। कोई ना बेटी, घर ना आड़े दुश्मन ने भी नहीं टाल्या करे। बेटा। ये हमने धक्के मार के काढ देंगे। जब तू नू कहेगी माँ, तो इसमें तेरे में क्या फर्क पड़ेगा? माँ, क्या हो गया? रो क्यों है माँ? क्या बात होगी? चौधरी ना, रो क्यों? ना रो। बात हो, बता दो। किम बात से माँ, मन्ने बता। उस दिन मन्ने तेरे धक्के मारे थे, आज मेरे धक्के लाग गए हैं। मैं समझ गया। हिसाब किताब बराबर हो गया। माँ, पर धक्के किसने मारे? मन्ने बेरा, मेरी भाभी ने, मेरे भाई ने। मेरा बेटा है ना, मेरे पेट का जाया, उसने। माँ, अब तो आप चुप हो जाओ। जिसका सब किमे करया, वो उसे ने नहीं जाणै था, अपणा भाई ने जी नहीं जाणै था। माँ की सेवा कित कर सके था माँ? माँ तो उसने मिल्या करे जिसके कर्म हो। मेरे तो कर्म खराब थे ना, जो मेरी माँ मन्ने छोड़ के चली गई थी। पर मन्ने माँ कदे न्यू कोनी सोची थी कि मैं तेरी कोख तै जन्म कोनी ले रहा। मन्ने ये सोची, मेरी उस माँ से बढ़ के तू है, पालन आली, बड़ी पर मन्ने कदे तू अपना ना मान्या। और माँ, कोई बात कोनी, ना मान्या तो। मन्ने कदे सासू ना मानी, हमेशा माँ का दर्जा दिया। फिर भी आपने यो करया म्हारे गेल्या। पर कोई बात ना, आप चुप हो जाओ, हाथ ना जोड़ो माँ। आज मैं सिर्फ आड़ै आई हूँ ना, तो अपने गुनाहां की माफी मांगण आई हूँ। कौन से गुनाह माँ? किसे गुनाह? कोई गुनाह कोनी हो रहा आप पर। मैं चली जाऊंगी थारी जिंदगी। कित? माँ, कित चले जाओगे? न्यू ना बेरा कित जाऊंगी। ठीक से, जित तू जागी ना, तेरा बेटा तेरे गेल ही है। मैं तेरे गेल ही रहूंगा। हाँ माँ, मैं भी उड़ै जाऊंगा, जड़ै तू जागी। ना बेटा। जागी कित माँ? कित्ते जाण की जरूरत कोनी। या भी उरै रहेगी, तम भी उरै रहोगे। दो रोटी इनमें खा ले, के फर्क पड़े से? और उसने फिर नू नहीं करनी चाहिए थी, बस सब किम दे दिया, फिर भी धक्के मार दिए। चौधरण, रो ना। नीति उसी है उनकी बाबू। किसे ने सही कहा चौधरी, जिसा जो करेगा ना, वो उसा पावेगा। और अगले जन्म की बाट कोई ना देखियो। यो न्याय पाणी है ना, इस जन्म में हो लेगा। क्योंकि न्यू कहा करे, जैसी करनी वैसी भरनी। स्टोरी तो आपने देख ली होगी, जो मन्ने करया, इसा कोई ना करियो, कोई ना सौतेला हो है। लेकिन जब इतनी प्यार ममता दिखावे है, तो उस बेटे कानी भी देखना चाहिए। तो भाई, मैं आज कुछ नहीं बोलती, आप ही कमेंट करके बता दियो स्टोरी किसी लागी।